नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे इस्लामाबाद में ख़बर ॾींदा हलूं त नाणे वारे वज़ारत पेट्रोलियम शयुनि जे अघु बरक़रार रखण जो फ़ैसिलो कयो वियो। गुज़िरियल ॾींहुं ऑयल एंड गैस रेगुलेटर अथॉरिटी ओघरा 1 फरवरी खां पेट्रोलियम शयुनि जे अघनि में इज़ाफ़े जी सिफ़ारिश कई हुई। समरी में डीज़ल जे अघनि में ₹2.47 फ़ी लीटर वाध ऐं पेट्रोल जे अघु में 6 पैसा फ़ी लीटर घटिताई जी सिफ़ारिश कई, जॾहिं त वफ़ाक़ी हुकूमत पेट्रोलियम शयुनि जा अघु बरक़रार रखण जो फ़ैसिलो कयो। नाणे वारे वज़ारत जे पधिराई मूजिबि पेट्रोल जे अघनि में ₹116.60 फ़ी लीटर, जॾहिं त हाई स्पीड डीज़ल जा अघु ₹127.26 बरक़रार रखण जो फ़ैसिलो कयो वियो। गुज़िरियल ॾींहुं घासलेट जे अघनि में फ़ी लीटर 66 पैसा घटिताई जी तजवीज़ कई हुई, जेका हाणे ₹99.45 फ़ी लीटर बरक़रार रहंदो, जॾहिं त लाइट डीज़ल ऑयल जे अघनि में ₹84.51 फ़ी लीटर बरक़रार रखण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।